सेवादास महाराजेन आपण विनंती करा, प्रार्थना करा, सद्बुद्धी द, सद्विचार द, तार नामेर सेवा हमेन नेहमी घडे द, असे तरे तोन हम विनंती प्रार्थना करेचा, प्रार्थना। करण केर छ मेरे भाइयो, अर्जी छ प्रभु मारे, कत विय तारो दरबार। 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 ए, तू रोमा रोमे माई भरो। करताणी हाल चालवले रो। सारी तारो कारभार। प्रभु मारे। रोम रोमे माई तू रे भरो। करताणी हाल चालवे रो। ई सारी तारो कारभार। अर्जी छ मेरा प्रभु मारे। अर्जी छ ना प्रभु मारे, कत विय तारो दरबार, कत विय, कत तारो ठिकाण विय। तो साधु संत के लागे, कोसे गामेरो ईसान, का लाभेनी तारो ठिकाण। याडी कोनी वेती ओत जन्म तू लीधो, धरती वेती कोनी ओत गायन कीधो, कुण कीधो पालन पोषण, का लाभेनी तारो ठिकाण। कुणसे गामेरो ईसान, का लाभेनी तारो ठिकाण। मेरे भाइयो, तू रोमे रोमे माई भरो, करताणी हाल चालवेरो, ई सारी तारो कारभार करताणी। मेरे भाइयो, कत विय तारो दरबार, कत विय तारो दरबार। मा निमतेन छूं रे कारण। ओरे 84 आयो फरण। करताणी विनंती वारंवार। अर्जी छ प्रभु मारे। ए, मा निमतेन छूं रे कारण। ओरे 84 आयो फरण। करताणी विनंती वारंवार। अर्जी छ प्रभु मारे। ओ, मा निमतेन छूं रे कारण, भोग 84 आयो फरण। आपण एक निमतासी छा, बोलेवाळो, बोलायेवाळो सारी काई ऊ छ। सारी कळसूत्रेर दोरी ओर हाते माई छ। आपण एक निमतासी छा, रे भाईयो, निमतासी छा। आपण 84 योनी भोगताणी हाय आपणेन जन्म मळो छ, पुन्हा मळिये, गॅरंटी छेनी, गॅरंटी छेनी, गॅरंटी। एक दोन वाजी तीन चार, पाचवे मा कीदो नमस्कार। 21 चार, पाचवेमा किदो नमस्कार। मेरे भाइयो, साधु संत के लागे, एक, दोन, तीन, चार म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण आणि आती कर्मेमाई वरो। हा, आती कर्मेमाई किदो नमस्कार, पाचवेमा किदो नमस्कार। 21 स्वर्ग, 21 पायरी ऊपर, 21 पायरी ऊपर। चव शून्यमा प्रकाश वेरो। वोरे माई हरी निंदालेरो। दासेरी विनंती रे। साधु संत के लागे, चव शून्यमा प्रकाश वेरो, ओरे माई हरी निंदलेरो। चव शून्यमा। गुरुवरे प्रेमदास जी बाबा के लागो, घरे माई रामधुनी चाल री छ, करताणी कोवल मीठ बोल री छ। तीन गंगा एक जाग भळ री छ, एक हेट एक ऊपर वळ री छ, 17 वीरो थेम थेम गळ री छ। पाचा पाचा 25ेर एक रेलगाडी, मजबूत गुता नाको चारी वडी नाडी, हार पीळ काळ झेंडी हाल री छ, करताणी कोवल मीठ बोल री छ। नऊ खंडे माई जग जग प्रकाश, आकी न तो बुझ केरो प्रेमदास, लख लख बिजली चमक री छ, करताणी कोवल मीठो बोल रे। असे तरे केरो सी।